एक आध ठन रख ले, चिपक गे, ओ दे। ये मोला कुदा दिस संगवारी बेंदरा ह। मोबाइल वाला छोड़ छाड़ के भाग गे मन। चल, टक्कर कम लगे, सीधा सीधा वहाँ जाए, करे कांपत हे। हाँ, तो करे कांपत। पीछे जाए बर ही, पीछे चल देबो, का हो जाही? हाँ, ठीक कहाथस दाई तें ह। बता। ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, त मोर नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त हमन जाथन संगवारी हो आज डोंगरगढ़, तो दोस्त के इंतजार करत हों, आही तहन तुरंत जाबो। त मोर नवा ब्लॉग में हमन का दोस्त आगे संगवारी हो, जावत हन हमन। हाँ, गांव के साजरथ भगवान हे, हमर गांव के चौक। देखो संगवारी सब डाल, हमर गांव के चौक हरे। जय श्री राम भाई। गाड़ी में पेट्रोल नहीं तो पेट्रोल भराथे संगवारी हो हमन। 300 डलात हे संगवारी हो, 300 तो पूरा आधा जीना रे। अरे हमर कोमल भाई, समझ जा रहे। हमर रुकथन खाऊ दुकान में, आथन खाऊ खाऊ की के। तो हमन ले संगवारी हो चश्मा। अभी का टोपी उड़ा के। एकर टोपी वहाँ दे उड़ा के चले तो पाछू चलते। ए रेत दिस तैसे लगथे, नहीं रेतिस बाँच के। ये हमर बाप न कर, तो हमर टोपी उड़ा के दे। रुक, रुक, उठावन देख सा। ये दे हमर टोपी उड़ा के दिस। ये कर। बिल्कुल डाल दे, बिल्कुल। फिर अब वापस मेरे आगे तक। तो संगवारी हो, पहुंच गए अभी पूरा चौक पे। गाँव जात गाड़ी वाड़ी मस्त। तो हमन लेटन संगवारी, अभी ठेलका दिस हे राइट। ठेलका दिस। त संगवारी हमन पहुंच गए ठाकुर टोला। अउ एमे लिखा हे कि बमलेश्वरी जाए के रास्ता, अउ ओती लिखा हे भवानी। त कति जाबो रे हमन ह? ओदे टूरी ल पूछेन त ओती जाना के किहिस संगवारी हो। अब चलथन भवानी डाहन चलथन भाई। चल भवानी डाहन चलथन। अउ चल मैं सर्च करत। हमन जात ना भवानी डाहन, डोंगरगढ़ एती हे। भवानी जाके रास्ता। डबल के किलोमीटर पड़ गई? ये दीदी कर पूछथन। 1 किलोमीटर पड़ गई थी। 16-17 पड़ी शायद। मुड़ी। ये डाहन ले डोंगरगढ़ जाथे। और ये डाहन ले भवानी। तो भवानी के तीर में थोड़ा पहुंच गया। रे छेरी भेड़ी हे। ए, टा, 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 टा। वाह, दीदी उचा दिस रे, एक ठन छेरी भेड़ी ला। वाह, क्या खाटी घर रे। ए, छेरी मना। जयराम बाबा। ये भवानी मंदिर के प्रवेश द्वार। प्रवेश द्वार में हमन घुस गए हन एदे। बाहर दिखत संगवारी मन लगात हन अभी पार्किंग में दे। तो गाइस, हमन पहुंच गए अभी भवानी मंदिर में। माछी दाई वाई मन आहे तूफान उफान में ये मंदिर। मुंह पोछत पोछत देखथो संगवारी हो कि आज दाई मन ह बड़े बड़े लकड़ी मन ला धर के जावत हवे। आती अब्बड़ झन हवे। ये दो जाते छे दे। ए हाँसत हवे दीदी है दे। ए मोर दोस्त खुश हो गेल। ए रे किराना चली थी। नारियल वारियल ले रहे हैं। अब जाबो अब सीधा मंदिर डहर। फूल उल ले बर। एक एक ठन रखी गा, एक एक ठन दोनों के बर। ए दे, एक ठन रखूं भैया, के रुपया का? 5। एक बार और रख ले, 10 रुपया। एक ही ठन 5 रुपया चिल्हर हे भाई मोर कर। ए दे, एक ही ठन ले दिया, ए दे। एक एक ठन पिंटू में दोनों के ले ले हन फूल। ए दे, लइका मन कर सब के झूम गे रिसे। बैठा भी एक नंबर से। ए हरे राधा कृष्ण मंदिर। अब ए हरे जाए के रास्ता। अभी सीढ़िया। गलत जगह डाले। हाँ, गलत डाले चढ़त हन चढ़े बर। इनी डाहन अब्बड़ बेंदरा वेंदरा हवे एदे। वहाँ लग डर के मारे पोटार के रेंगत हे टूरी मन ह। ओदे वहाँ बेंदरा मन भाग। टूरी मन लग गे। बेंदरा कुदा दिस संगवारी हो। ओ दे। एक मोबाइल वाला धर लियो। ये मोला कुदा दिस संगवारी बेंदरा ह। मोबाइल वाला छोड़ छाड़ के भाग गई मन। मोबाइल फोटो वाले फोटो। तो संगवारी हमन चढ़ गेन अभी 100 सीढ़िया के ऊपर चढ़ी गे हन अउ हालत खराब हो गई। ठाड़ दाई अब्बड़ सीढ़िया। संगवारी हो दाई मन पूछत के मोला भूख लग गे कि हमरे हालत खराब हे। दाई मन घलोक बैठे ते मन कहात हे हमू मन लेग जाओ कि हालत खराब हो जी पुनिया में। दौड़ी की नहीं की तो। नहीं चलही, दौड़ी वाली हिसाब नहीं। ये दाई मन सुनो थोड़ा गोड़ बात। ये हुच के। बेटा कहीं नहीं, नीचे जाए बर ही पीछे चल देबो, कहाँ हो जाही? और ठीक कहा था दाई ते हो। बता। ठीक कहा था, ठीक। बेटी हो गए, बेटा हो गए, नाती हो गए, नातरा हो गए, और का होना है? हाँ, मन बाँचे न तभी। लइका हो गए, सब हो गए, कहा दाई मन हा, त इंचा चल के इंचा चल देबो, कहा था। ये दे लगे स्टॉल पूरा। अभी हमन पहुंच गए हन। वो धावे देख के दारू बस, आराम से। जय भगवान। ये चढ़त हन सीढ़िया हमन। तेरे से हमारी भवानी मंदिर है। जय भवानी मंदिर। ए भैया के बाद प्रसाद। वो देखो कैसे करा संगवारी, वहा दे, बोला धर ली, चिपक गए, वो दे। ये दो जाते छे संगवारी, वहाँ तो एकदम खसखस करत हे। तो संगवारी मन प्रसाद वरसाद ला देख न एकदम यही करथे, खाओ खाओ करत हे, वो बैठे छे दे। चलो तो संगवारी हमन हा नीचे नीचे जाबो, अभी नीचे जाबो तभी फिर मिलते हैं अभी व्यू पॉइंट में, सीधा होती है व्यू पॉइंट। ललवा बेंदरा जी यार, ललवा बेंदरा है। चल वीडियो एडवांस बना, मैं तेरे मोबाइल में पानी डाल दूँ। अरे वाटर प्रूफ मोबाइल है। सही में। सॉरी। अभी व्यू पॉइंट में जस्ट हमारे फ्रंट में अभी व्यू पॉइंट अभी ये दे फ्रंट में मेरा आना मन फोटो वोटो खिंचाए फिर इधर पिंटू ये डहने उधर। अभी व्यू पॉइंट में जस्ट हमारे फ्रंट में अभी व्यू पॉइंट अभी ये दे फ्रंट में मेरा मन फोटो वोटो खिंचाए बर रहिथे पिंटू। ए डहन अउ दर्शक मन ह। अउ ये देख, एक नंबर नजारा व्यू पॉइंट के। यहाँ फोटो वोटो खिंचा सकते तुमन ह। ये वाला एक नंबर बवानी के मेन पॉइंट, व्यू पॉइंट। ओती एक ठन झील हे, वहाँ दे बड़े जन। भूख लगी संगवारी, अभी खाते न मन गुपचुप, फिर आलू भजिया खाबो अभी। ये दे दुकान हे दे, बिस्किट मांगे हैं अभी। ये दो प्लेट मांगे, दो प्लेट। हाँ, चल ना खा लेथन। चल मिलथन तो संगवारी मन खाए के बाद। तो संगवारी हो, हमन अभी पूरा नीचे तक उतर गए हैं, एती तेती करत करत, बैठत उठत। अभी बेंदरा मन नहीं दिखत, आन टक्कर में तो बने बेंदरा रिसाल करे टाइप के। अब अभी उतर गए हमन ह, अब जाबो सीधा ओ पार गाड़ी कर। हाथ गोड़ ओड़ मन कांपत हे, कक नहीं कक। जैसे सीढ़िया उतरत जाथे, उसने गोड़ कांपत घलोक जाथे। ये रे डायमंड वाला पैसा। नीला वाला। ये नीला वाला, लाल वाला। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए नीचे में। अब जात हन हमन सीधा डोंगरगढ़। ये तो भवानी के मंदिर, ये बाबा वाबा जी मन हवे ये। संगवारी हो, हमन पहुंचने वाला हन अभी डोंगरगढ़ हो। एकदम बचे, थोड़ा सा 2-3 किलोमीटर बचे, हम पहुंचने वाला हन। एकदम चीज दिखा दे, एक नंबर मस्त। पहाड़ के नीचे घर है, एक नंबर। पहाड़ के जस्ट नीचे में घर है। हमन पहुंच गए ना अभी डोंगरगढ़। पार्किंग भी कर देन गाड़ी ले दे, सिलेंडर ला पार्किंग कर देन। पिंटू भाई मुंह धो रहा है अभी, जग देवत मोला। पार्किंग कर देन दे गाड़ी ला, पार्किंग करके अब जाबो मुंह कान धो धुआ के एकदम। फिर डोंगरगढ़ सीढ़िया मिलता है। दोनों साइड चल दिया, उस साइड चल दिया, बहुत साइड चल दिया, इस साइड चढ़ते हैं, चल। ए डाहन कुछ होवत कइसे लगथे संगवारी, स्टेज से बने हे, एक देखा हूँ। एकर सेती ए डाहन के बंद कर दे साइड से आज सब। ये दे स्टेज से सजे पूरा। आती पार्टी वार्टी घलोक रखा हे। कोन आवत हे? चल संगवारी सीधा ऊपर डाहन मिलथन अब। संगवारी हो, आज अभी चढ़ के हमन कुर्सी में बन गए हैं दोनों भाई दे। वहाँ बैठे दे। ये आधा बचे छे अभी सीढ़िया चढ़े बर। ये मेरे बैठ गए थोड़ा आराम आराम करके चढ़ देते। आओ, तीन मस्त वाला व्यू, एक नंबर। चढ़ा चढ़ा लग गिस हमन ला प्यास। पानी लेने भाई करे दे, बैठे दे भाई कर। चढ़ दे छे। मिलथन अब सीधा पानी पिए के बाद। पानी पिए था। संगवारी अच्छा भीड़ है जी, यहाँ तक पूरा भीड़ है, लाइन वाइन लगी है। सबले लास्ट। नहीं कर। बहुत भीड़ है संगवारी वहाँ। तो दर्शन वर्शन करने से पहले नारियल वापस दे दीजिए। दर्शन वर्शन सब कर दे नीचे। अब जाके नीचे डालने का। नीचे नहीं है, बस हम भी मन पसंद एक झने, दू झन में और बिच्चन गिर गिरे हैं। पूरा खाली व्यू पॉइंट। ये दे, एक झन भाई बैठे हैं। बोल भाई। कुछ समझे दया? हाँ सर, इसका मतलब है। हाँ, इसका मतलब है। हाँ, हाँ, हाँ। ये रे चिटरा रे, पूरा खाली। बस डोंगरगढ़ में हम ही रहने वाले हैं। ये देखिए, एक नंबर वाला नज़ारा। ये बेंदरा के एक नंबर दिखत हव। संगवारी हो, एक थोड़ा देर बाद भालू, डोंगरगढ़ में भालू, पीला और नीला भट्टा जी। देख सकते हैं शिवलिंग भगवान। क्रिस का सुनने का गाना? हाँ, क्रिस का सुना। क्रिस का। किरिस का सुनेगा? जियो, जिया जियो। ये गाना जचथे एक नंबर घूमे घामे। Oh my God! बेंदरा के डर में संगवारी, ए पार ले ओ पार कूदे लगत हे। ओ पार ले फिर ए पार कूदे नहीं दे। बेंदरा हे। पार्किंग स्थल पहुंच गए हन। ये दे ऊपर ले आहन सीधा नीचे, ये बहुत टाइम में उतरे हन। ये पार्किंग में पहुंच गए, गाड़ी पर पार्किंग हे, ये जूता उता रखाए हे हमर मन के। ये दे, यही दुकान में नरियर वरियर ले रहे हैं, 50 रुपया नरियर। पार्किंग में खड़े नहीं दे। ये अपना गड्डी खड़ा है यहाँ पे, स्प्लेंडर। चल मिलथन तो जूता उता पहन के सीधा छोटे बमलेंज। तो संगवारी हो, हमन पहुंच गए अभी छोटे बमलेश्वरी में। एला सामने में छोटे बमलेश्वरी हवे। अउ हमन जावत हन अभी नरियर ले बर, तो पार्किंग वार्किंग कर दिन। अउ देख, एक तो साउंड खड़े हे जो, अरे नेवराग, नेवराग धुमाल खड़े हो सामने में। अभी शायद बज सकथे आज नाइट वाइट में। कोई बाजा भी खड़े हे। अउ हमन जात हन एदे नारियल ले बर। वो पिंटू चल दे आगू ले। महूँ जात हूँ ओकरे कर। चादर बिछाते हैं और बैठने को कहते हैं, "आओ चाचा, बैठो।" फिर तो संगवारी मंदिर में मिलते हैं सीधा। मंदिर में जाके जूता पहरत हन अभी, मंदिर में मिलते हैं। ए, संगवारी ऊपर में पहुंच गए, तो सब फोटो वोटो चलत हे। बमलेश्वरी माता के अंदर के सीन ऊपर तो एक नंबर। तो संगवारी हो गया हमार बमलेश्वरी माता के दर्शन। अब जाके हमर जूता चप्पल रखेन ते पास जाबो, ओकर बाद खाना वाना खाबो, ओकर बाद सीधा घर साइड चलबो। हो गया बमलेश्वरी माता के दर्शन वर्शन। ये दे, अब दुकान में आ गए, नारियल दुकान में। ये बमलेश्वरी माता, अब इतनी मस्त वाला सॉन्ग चलत हे, मेरी माता है। मस्त बमलेश्वरी के सीधा साइड में मस्त भागवत गाना चलत मस्त। कि मस्त लइका मन के मनोरंजन। ये अभी भी सांझ हो गई, तब वो लाहिस गा। संगवारी हमन जात हन, ओती आगे मिलथन। संगवारी हो, हमन अभी पहुंच गए हन बोरई में। अब बोरई में आके देखथन कि उमर होवत रहिसे कबड्डी। ये तो बोरई में पहुंच गए हन कबड्डी, तो कबड्डी देखे बर थोड़ा सा रुक गए नहीं थे। ये देख मेरे होवत कबड्डी। नान नान लइका खेले तइसे लगथे कबड्डी ह, लेकिन इनाम तो बड़े हे। नान नान लइका खेले, लेकिन इनाम तो बड़े बड़े दिखत हे। बोरई में अभी निकलबो थोड़ा देर बाद, ओकर बाद सीधा गाँव में। हमन पहुंच गए अभी नगपुरा चौक में। अभी तो पियत हन चाय, और चाय थोड़ा शक्कर कम लगे, सीखा सीखा वहाँ जाए करे काम। हाथ करे कांपत संगवारी, आज चाय घलो केहे नहीं होई तइसे। ये दी दुकान नगपुरा चौक के। आथन तीन चार पीथन चाय हमन ये दे। ठंडा है नहीं है, एकदम गरम है। कांपत हाथ है। और चाय सूखा घलो ठीक है। 10 रुपये संगवारी हो। आगे में चाय पिए के बाद वो काले वाले तो पिंटू भाई। वो ये चटक गए हो करे है। चाय पिए के बाद। संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ अभी घर। अभी चैन पहुँचे हैं थोड़ा देर पहली, बस 5 मिनट पहली। तो संगवारी हो, अगर वीडियो तुमन ला अच्छा लगिस होही तो बने मया दुलार रखे रहू और लाइक कमेंट शेयर जरूर करहू, सब्सक्राइब भी करहू और नवा वीडियो पाए बर मोर से जुड़े रहू और बढ़िया बढ़िया मया दुलार रखे रहू संगवारी, सपोर्ट वपोर्ट बने करहू। जय हिंद, जय छत्तीसगढ़। और मोर बहिनी कुछ दो शब्द बोल, बोल तो। संगवारी हो, मोर भैया फर्स्ट व्लॉग में ला अच्छा से अच्छा व्यूज देव। सब्सक्राइब करो। सब्सक्राइब, लाइक, सब्सक्राइब, शेयर करो संगवारी हो, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो। धन्यवाद। हो गया। कुछ समझे दया? हाँ सर, इसका मतलब है हाँ, इसका मतलब है, हाँ।